फागुन तिहार आगे रे संगी, फागुन तिहार आगे रे संगी, सबो खेलव होरी। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के हमर विशेष कार्यक्रम हमर सगा संगवारी। जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिथन। तो ये सिलसिला हमर लगातार जारी हे। आज के हमर कार्यक्रम में हमर सगा बन के आए हमर छत्तीसगढ़ के लोक गायक राम कुमार श्रीवास जी हमर बीच में उपस्थित हे, बैठे हे हमर बीच में। और इखर मन के ऐसे बहुत अकन गीत हे जो है आकाशवाणी में रिकॉर्डिंग हो चुके हे। सुघर सुघर गीत गाए, हिट ऊपर हिट गीत। एक जमाना रहिस हे जब कैसेट के वो दौर चलत रहिस हे, बहुत अकन इखर मन के हिट गीत हमन ला सुने बर मिले हे, आज भी लोगन मन के जुबान में बसे हुए हे। तो हमन ह सीधा अब देर न करते हुए सीधा राम कुमार श्रीवास जी से गोठ बात करबो अउ जानबो इखर कलाकारी के सफर के बारे में, अउ बहुत कुछ इखर आंतरिक जीवन के बारे में भी यहाँ इंटरव्यू के माध्यम से जाने के प्रयास करबो। तो बिल्कुल बने रहो संगवारी हो हमर ये इंटरव्यू में। तो भैया, आप मन के बहुत बहुत स्वागत है हमर चैनल में। स्वागत भैया, नमस्कार दिलीप भाई। जी। राम कुमार भैया, आप मन ह सबले पहले ये बताओ कि अभी वर्तमान में आप मन के कहाँ रहना होथे, जन्म कहाँ हो हे, जन्म कब के हरे, एला बताओ। ठीक भैया, वो सब बताहूँ भैया, लेकिन मैं बहुत बहुत बधाई तोला देत हूँ, जेन होली के समय में मोर यहाँ के जेन मोला अपन मोर मितान चैनल में इंटरव्यू में जोड़े भैया, एखर बर बहुत गाड़ा गाड़ा बधाई हे। अउ जतेक तोर छत्तीसगढ़ में जिहाँ जिहाँ प्रशंसक हे, उहू मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे होली के। जी, आपो मन ला होली के बधाई भैया। भैया, मोर अभी तो वर्तमान में रहना होवत हे ग्राम दहीहंडी, जिला? जिला कबीरधाम। जी। जन्मभूमि गांव है मोर ग्राम राजपुर, जिला कबीरधाम। जी। ज़्यादा ज़्यादा 7-8 किलोमीटर, 10 किलोमीटर के फरक है। पढ़ाई लिखाई के बात करें तो कहाँ तक होए आप मन के? पढ़ाई ऐसे भैया, पढ़ाई में तो बहुत रुचि रखे रहे मैं, ऐसे कुछ दिन शाला नायक भी रहे पाँचवीं कक्षा में। और वही समय पिताजी के मोर 85 में एक्सीडेंट हो गए। ओमा पढ़ाई के जेन स्तर है ले दे के आठवीं तक पहुँचिस भैया, ओकर बाद पढ़ाई है मात्र आठवीं से ब्रेक हो गए। अच्छा, आठवीं तक पढ़े? आठवीं तक भैया। जी, तो ओकर बाद आठवीं तक आप मन के जो है पढ़ाई लिखाई आप मन समाप्त कर देव, कैसे टाइप के फिर कलाकारी के क्षेत्र में आप मन कदम रखे हो, एला बताओ। कलाकारी से भी और घरों से भी कमजोरी रहिस हे, परिस्थिति डाउन भी हो गए पिताजी के जाए के बाद। ओकर बाद अपन तो श्रीवास हन, हम अपन धंधा जेन दाढ़ी बनाए वाले काम भी अपन करत रहे। और गांव में रामायण मंडली, झूला, कर्म डंडा जैसे सब चले, तो ओला देखन तो वही में थोड़ा से रुचि अपन गीत संगीत तरफ तब गिस भैया। अच्छा। ऐसे गिस तो एकदम समस्त दीवाना के रूप लीन जैसे हो गए मैं गीत संगीत में। जी, जी। कोई काम धाम भी वो गीत संगीत के हिसाब से कोई सीख भी नहीं पाए मैं, और अदर काम टोटल गीत संगीत। अच्छा। हाँ, मैं 15-16 साल के रहे तब से गीत संगीत है, रामधुनी जैसे पहले हुआ है तो मैं जाऊँ गाँव के भी मोर संगीत साथी राजपुर के, बहुत जोरदार वो गाँव है भी, वो माटी ल भी प्रणाम करता हूँ मैं राजपुर के दिलीप भाई, जी। कि वहाँ संगीत के खजाना है। जी। लेकिन भगवान की भी, माता रानी की ऐसी कृपा होइस तो मोला आज 22 साल हो गए ग्राम दहीहंडी में, और यूँ कोई प्रकार के मोला तकलीफ नहीं। तकलीफ नहीं है। जी। और बढ़िया से भैया वहाँ रहे तो थोड़ा स्थिति डाउन रहिस हे। वो स्थिति में जेन मोला गीत संगीत के मंजिल मिलिस, बड़े बड़े से भी मोर सहयोग करे बर मोर साथी बन, मोर कला ल देखत गिस बड़े भाई। जी, जी। तो बड़े बड़े मन मोर पीछू आइस, जी। उ मन मोला सहयोग दिस। यहाँ तक फिर उखरे मार्गदर्शन में मैं आकाशवाणी तक भी पहुँचे, ऐसे तो मोर क्षमता नहीं रहिस। जी, जी। अब आज भी बड़े मन के साथी है, यही सब प्रेम भाव मैं के संस्था अलग बनाए रहेन, मोर संगी साथी भी रहिस हे। डॉक्टर नाथूराम कौशिक राजपुर से बहुत सहयोग करिस भाई, वो भाई से ज़्यादा आज भी अपन रिलेशन बढ़िया है ओकर से। तो आकाशवाणी में भी एक दो बार फेल भी होए मैं। अच्छा। हाँ। मोर पहली गुरु रहिस हे चनकपुर में नारायण महामल्ला, ओखरे से मोला ज़्यादा शिक्षा मिले है सब। जी। गीत संगीत में दो चार ठी गीत भी वो मोला दिस। जी। ओखरे ल गात रहे मैं। जी। गोठ बात के सिलसिला आगू बढ़ाए से पहले मैं कहत रहे आपके एक जो काफ़ी हिट गीत रहिस हे, सेमी वाला जो गीत रहिस हे आपके। अच्छा, अच्छा। जी, काफ़ी चले हे, वो एक कैसेट के दौर रहिस हे और आज भी लोगन मन के जुबान में बसे हुए हे, तो वो गीत ला सुनाते हो कहत रहे, ओकर बाद फिर जारी रखते हैं गोठ बात ला। ठीक है भैया, ये कैसेट है, एक बार फिर वीडियो ऑडियो में केके कैसेट से आय रहिसे। अच्छा जी। अभी अभी फिर एक दो बार रिलीज होय भैया, चपटी से भी। जी जी। आज भी वही मार्केट पकड़े हो, चलत हे। जी। अब मोर दर्शक मन ऐसे भी मोला नाम से भी जानथे, राम कुमार ला, 98 99 से जी, जी। जुड़े हैं मार्केट में। चेपटी सेमी तोर गोलवा पताल, दे दे न वो टूरी मोला उधार। चेपटी सेमी तोर गोलवा पताल, दे दे न वो टूरी मोला उधार। बेचे बर आए हवस, टुकना म लुकाए हवस। बेचे बर आए हवस, टुकना म लुकाए हवस। टुकना ल थोरकिन उतार। कर दे न बोहनी झन मांगना उधार, खिसा ले तोर बइहा पैसा निकाल। कोन गाँव म रहिथस, का हे तोर नाव, ले ले न बइहा गा तैं जादा भाव। जिला कवर्धा वो दहीहंडी गाँव, छत्तीसगढ़ी गाना गाथों रामकुमार हे नाव। बेचे बर आए हवस, टुकना म लुकाए हवस। बेचे बर आए हवस, टुकना म लुकाए हवस। टुकना ल तोर वो उतार। चेपटी सेमी तोर गोलवा पताल, दे दे ना वो टूरी मोला उधार। क्या बात, बहुत सुघर भैया। भैया, आप मन के शुरू रिकॉर्डिंग कब के होय रहिस होही? जैसे हमन बात करन, शुरुआत में तो आप मन के जब करे हो तो कैसेट के दौर रहिस होही, और कैसेट के दौर में पहला गीत आप मन ला कुछ याद आत होही जेन रिकॉर्डिंग करवाए हो? सबसे पहली भैया मैं हा एनएस नवदुर्गा कंपनी रायपुर से फर्स्ट कैसेट आइस मोर बड़की भौजी। अच्छा। बड़की भौजी के नाम से। और एनएस के नाम से भी वो कंपनी चलात रहिसे। कब के बात रहिस होही भैया? इहू ही 2001, 2, 3 के ऐसे ही दो के। कैसेट के जमाना रहिस। कैसेट के जमाना रहिस। जी, जी। और वो बड़की भौजी के नाम से ही निकाले रहिसे। अगर सुनना चाहते तो सुना देथों मुखड़ा मुड़ी से। बिल्कुल, हल्का से अपन सुना सकत हो। बड़की भौजी तैं हमरो बिहाव करा दे, बड़की भौजी तैं हमरो बिहाव करा दे। बइठे हंव कुंवारा मैं हा, बइठे हंव कुंवारा मैं हा, तोर बहिनी ला बता दे। देवर बाबू तैं हा पहिली मोला बता दे, देवर बाबू तैं हा पहिली मोला बता दे। गांजा दारू ला छोड़ के तैं हा, गांजा दारू ला छोड़ के तैं हा, बुता म मन ला लगा ले। बड़की भौजी तैं हमरो बिहाव करा दे। ये है पहली कैसेट के भाई दिलीप भैया। जी, जी, बहुत सुघर भैया। शुरुआत में हम बात करें तो काखर सन आप मन जात रहे हो, कौन से लोकल मन से जुड़े रहे हो या खुद के ही शोरूम खोले हो, कैसे टाइप के रहिस ओला बताओ। पहली तो भैया मोर जेन राजपुर जन्मभूमि गांव है, उहाँ संस्था ई पुनाराम है, लाला भैया है, ई मन ह संस्था खोलिस। तो वो समय मैं डांस भी करे। पहले तो नाचा पार्टी जेन खड़ी गम्मत कथे, वो खुले रहिस गांव में। अच्छा। तो उहू में भी भाग ले, तो मैं डांसर के मोला भाग मिलिस। जी, जी। तो मैं डांसर भी बने, मैं कुछ दिन बहुत मांग भी है डांसर में। महाराष्ट्र भी गेन, उत्तर प्रदेश भी गेन। वही नाच गम्मत ला लेके। अच्छा। हाँ, ओकर बाद धीरे धीरे सांस्कृतिक कार्यक्रम जब खुलिस ना, तो फिर हारमोनियम बजाए के चांस मिलिस। ओमा दो चार स्टेज भी डांस करे, ओकर बाद डायरेक्ट हारमोनियम में जेन मोर मास्टर रहिस हे, नारायण साहू अचानकपुर के। जी। मेन मार्गदर्शन मोर आज भी रहिस, अब तो स्वर्गवास हो गए भैया ह। हाँ, वहाँ से हारमोनियम दिस, ओकर बाद फिर झीका तानी हो पार्टी मन एती तेती हो गए। तो ऐसे भी भगवान माता रानी जेन मोला आदमी दिलाइस, डॉक्टर नाथूराम कौशिक राजपुर से, वो फुल मोला सहयोग करिस, खुद संस्था मोर बर बना के दिस हो। फिर संस्था बनाए तो मस्त चलत रहिस। फर्स्ट कार्यक्रम मोर ग्राम धमकी बंदोरा के पास 3 रुपये टिकट में हो रहिस हो। अरे बाप रे। हाँ। जी। जी। 3 रुपये टिकट में वो दो बार होइस। उत्तर प्रदेश भी गए भैया मैं दो बार अपने संस्था, खुद के संस्था लेके। अच्छा। हाँ। ओखर बाद फिर ऐसे नौबत आइस, कोनो तरफ से संजोग बनिस तो जेने रज्जू मनचला कहिथें, वो मोर सग मितान मित्र है। 12 से 13 साल एक साथ कार्यक्रम लोग हर बनाए हन, एक साथ चले हन, अब आज भी चलते हैं। जी। और बढ़िया भी ओखरो चलत है। जी, जी। जी भैया, आप मन के एक गीत, वो में मोला याद है, दहीहंडी के मातर मड़ई में। ये गीत भी काफ़ी समय में वो कैसेट के दौर रहिस, में भी चले है। और आज आप स्वयं बैठे हैं, तो मैं चाहत रहूँ कि हमर दर्शक मन सुन लेतिन आपके स्वर में ऐसे करके। नहीं, ठीक है भैया, आप मन कहत हव, मोर दर्शक मन भी मोर तो गीत ला आज भी सुनत रहिथे, 20 से 22 साल के गीत जेन मोर निकले हे, आज भी सुनत हे। जब भैया मैं राजपुर से दईहान आंव बड़े भैया, दिलीप भैया, जी। दईहान आंव के, दईहान आंव तो मोला जानही कोन? जानही कोन? उहाँ के नाम से जानत रहिस कि इहाँ के कलाकार हे, जी। राम कुमार श्रीवास नाम के। अब तो मैं इहाँ आ गए, तो मोला जानही कोन? तो एक आध ठी से मोर जेन पहचान बन जाए, ऐसे गीत लिखे मैं हूँ। अच्छा। और माता रानी भी सहयोग करिस कि गीत आज भी बढ़िया चला, 5.5-7 साल हो गए। गन्ना चुसाहूँ, मड़ई घुमाहूँ, आबे के नहीं बताना। आबे ओ, आबे ना, दईहांडी के मातर मड़ई मा। आबे ओ, आबे ना, दईहांडी के मातर मड़ई मा। गन्ना चुसाहूँ, मड़ई घुमाहूँ, गन्ना चुसाहूँ, मड़ई घुमाहूँ, आबे के नहीं बताना। आबे ओ, आबे ना, दईहांडी के मातर मड़ई मा। क्या बात है, बहुत सुघर भैया। आप मन फिर ये गीत ला आप मन ह बनाए हो तो कहीं ना कहीं फिर इलाका में आप मन के पहचान एक दईहांडी के निवासी के रूप में फिर बस, तो ओखर बाद ज्यादा से ज्यादा भी हम राजपुर से ज्यादा दईहांडी के नाम से जाने जाते हैं। अब वैसे भी यहाँ के संगी साथी मोर गाँव बस्ती के जितना सियान भी है, अब उहाँ से इहाँ आए, आज तक मोला ऐसे प्रेम दे के रखे हैं। जी। तीर तार के भी मन मोला नाम से जान लेथे, आदमी ला पहचान बनाए में टाइम लगथे। जी। अब हम तो कलाकार आदमी न। जी। पुराना गाँव जैसे लगथे बड़े भाई। जी। हाँ। जी। आप मन के गीत में ही पूरा अपन परिचय दे देता हो। हाँ, पूरा परिचय है वो। जी। आप मन के ज़्यादातर गीत ला हम बात करन तो स्वयं लिखथो कि अन्य साथी मन ह घलोक लिखथे? मैं ह दूसर के गाना तो आज तक नहीं गाए भैया। मोर एक झन गुरु नारायण मामा ला, ओखरे पास दू चार ठन गाना ओखर लिखे ला, वो लिख के दे, खुद वो सिखाए रहिस। एखर सेती ओखर दू चार गाना ला गाथों, मैं खुद लिख के सुर बनाथों। अच्छा, खुद सुर बनाथो? सुर बनाथों, हाँ। अच्छा, जी, जी। आप मन हा ये बताओ भैया कि आप मन हा के भाई बहिनी होथो, अउ अभी आप मन के के झन बाल बच्चा हे, परिवार में कतेक झन हो? मैं तो भैया एक भाई एक बहिनी खुद दुए झन हन। बहिनी भी चल दे सोनबरसा गाँव ससुराल, ओकरो बाल बच्चा नाती नौतरा वाले हो गए। जी, जी। अउ मैं एके झन हूँ, मोर तीन लड़के लड़का हे भाई। लड़का मन भी पढ़े लिखे, बड़े वाले के फाइनल भी हो गए हे, दूसरा सेकंड ईयर हे, अउ छोटे वाले आज पेपर में गए 12वीं के। अच्छा। अउ बाई जी हे आंगनबाड़ी के मैडम हे। अउ हल्का से अपन किसानी हे। मैं किसानी काम ही मोर गीत संगीत लाइन रहिस बड़े भाई। जी, जी। तो एक तरह से कहे जाए तो कलाकारी के साथ साथ अपन खेती किसानी करथव? खेती किसानी करथों भाई मैं। जी, जी। अउ तो ऐसे कुछ नहीं हवय, गीत में कुछ सीख ही नहीं पाए। नहीं, नहीं, बहुत है भैया, आप मन हा जो गीत संगीत के माध्यम से छत्तीसगढ़ के बोली भाखा संस्कृति ला आप मन हा उजागर करत हो, बगरावत हो, बहुत ही ये सराहनीय पहल है आप मन के। ये बताओ भैया, आप मन हा आकाशवाणी में आप मन के जुड़ाव है, आप मन हा येला बताओ कि कब से आप मन हा आकाशवाणी से जुड़े हो और कतेकन गीत आप मन के रिकॉर्डिंग होए हे? आकाशवाणी में भैया मैं हा 99 से जुड़े हूँ। अउ आकाशवाणी में मोर चार रिकॉर्डिंग हो गए, 24 गाना रिकॉर्ड है। अभी तो रिकॉर्डिंग अभी चालू से, मतलब लेटर ही नहीं आते था। जी, जी। अब 98-99 से जुड़े हैं भैया। अच्छा, तो कतेक, जो 24 ठन गीत बतात हो, कैसन कैसन प्रकार के गीत संगीत हे? ओमा कर्मा हे, ददरिया हे, सुआ हे, पंथी हे, किसानी गीत हे, छत्तीसगढ़ के बारे में भी गीत हे। जी, जी। गणेश वंदना हे। ऐसे अब वहाँ पारंपरिक ही गीत लगाना है भैया। जी। कैसे टाइप के आकाशवाणी में आप मन के जो है कहे जाए तो सिलेक्शन होइस हे, कुछ कोई आप मन ला मार्गदर्शन दिस होही, ताकि आप मन के माध्यम से आज के युवा जो कलाकार है ओमन भी जो है आकाशवाणी के बारे में जान सके, कैसे टाइप के वहाँ चयन होथे तेला? आकाशवाणी ऐसे कि आकाशवाणी में पहली फॉर्म डाले लगथे स्वर परीक्षा बर। त मोर जेन गुरुदेव रहिस हे, वो पहली अपन स्वर परीक्षण के लिए डाल रहिस हे, मैं उस समय हारमोनियम बजात रहें। जी। त गुरुदेव भी फेल खा गे, हारमोनियम बैठे रहे, ओकर बाद ओकर इंटरेस्ट कुछ कमी होइस होही। फिर वो कार्य ल मैं उठाया। अच्छा। कि मोला अब आकाशवाणी होना जरूरी हे। तो ओकर बाद फिर परीक्षा दिलाए, एक दो बार फेल भी खाए, तीसरा में फिर बी श्रेणी में पास आए। वो ऑडिशन में भी मैं गीत गाए रहे हूँ कर्मा से, गा के भी थोड़ा सुना देता हूँ, जेन दिन के। आकाशवाणी वाला गीत भी हमर दर्शक मन सुन लेथे। जेन गीत से ही मैं पास कराए हूँ आकाशवाणी। मउहा के झरती कोवक फरती, मउहा के झरती कोवक फरती, हवा ले लाली कलबे सोवक परती, चले आबे वो, ए मोर चिरैया, ए मोर पिरोही चले आबे ना, ए मोर चिरैया, ए मोर पिरोही चले आबे ना। ये गीत ऑडिशन में प्रस्तुत कर रहे हैं भैया। जी, जी। अउ मोर कलाकार भैया सुनत होही, कोई संगवारी मन अपन भी तैयारी ही कर, मतलब तरिया से लेके आकाशवाणी पहुँचे। जी। तो जैसे भैया आप मन के अभी वर्तमान में अभी सांस्कृतिक लोक कला मंच अभी आप मन के चलथे कि नहीं, एला बताओ। चलथे तो कतेक झन के साथ संगवारी हे आप मन के टीम में? टीम में मोर इसे 24 से 25 आदमी लगथे भैया सब सहित। अउ कार्यक्रम भी चलत हे, आ जाथे कोई से बुकिंग तो ले लेथंव कार्यक्रम दिसंबर में। अभी मोर पुराना गांव के टीम चलत, इस गांव के संगवारी। अउ अभी जेन इहाँ से वर्तमान में रखे मोर मयारू गांव। अच्छा। दहीहंडी से मोर मयारू गांव। जी, जी। कार्यक्रम ले लेथंव भैया, आथे मातर मड़ई के, अउ कहीं कहीं के कुछ छट्ठी उट्ठी के बीच में। हाँ, 24 से 25 आदमी कार्यक्रम में लगथे। जी। भैया, जैसे आप मन ह ये बताओ कि जैसे अब गीत गाय के आप मन शुरुआत करे हो, तो बचपन में भी आप मन ह कहीं ना कहीं ऐसे कोई हमर छत्तीसगढ़ के कलाकार रहिस होही, जेखर गीत ला आप मन सुनत रहे हो, तो कहीं ना कहीं आप मन के मन में भी ये भाव जगिस होही कि मैं ये देखर जैसे गाना गाते हूँ, देखर जैसे बनते हूँ, ऐसे करके कौन ऐसे जो कलाकार ला देखा हो, सुना हो आप मन ह? अब वो समय भैया पंचराम भैया रहिस हे, धुरवा राम भाई, बैतर राम, ई मन सब हमर समय रहिस। दिलीप रहरिया हे, गोरेलाल मन सब वो समय रिकॉर्डिंग होत रहिस, हमरो रिकॉर्डिंग हुए उनखरे संग, एके संग। अच्छा। त ज्यादातर मैं धुरवा राम के ही गीत ला पसंद करव। पसंद करव, वही लोकगीत भी गाँव मैं। उखरे सन भी, उखरो सन 3 साल, 4 साल प्रोग्राम में चले मैं, दुखिया दीदी रहिस त। दुखिया दीदी भी जब मोर संस्था प्राइवेट बुकिंग होय ना, तब मोर गायिका के रूप में मोर संस्था में खुद आवे। जी। उखरे सुन सुन के आज ये कलाकारी, वैसे शिक्षा मैं संगीत के लाइन में नहीं करे हूँ, कुछ दिन के लिए बड़े भैया अपन जोहन साहू भाई ला रहे हैं, जी। वो समय वही चला है मास्टर में। तो उखरे से ज़्यादा प्रेरणा, बाहर बाहर आना जाना कार्यक्रम, उखरो ल देख के, कि आए जाए के तरीका ल भी शिक्षा मिलिस मोला, कैसे बाहर में कार्यक्रम देना है, जी। उखर ला देख के। जी। भैया, हमर दर्शक मन ह कहत होही, होली तिहार आवत हे करके, अउ आप बैठे हो तो होली गीत एक ठन नहीं अगर सुनाहूँ तो फिर तो मजा नहीं आही इंटरव्यू में। नहीं सुनाओ। तो एक ठन इंटरव्यू, मतलब एक ठन हमर दर्शक मन ला होली गीत सुनाते हो कहत हे, ओखर बाद फिर हमर इंटरव्यू ला विराम देते कहत रहेन। लेन एक ठन अउ छत्तीसगढ़ी गीत सुना देथंव, जी। ओखर बाद फिर होली गीत, अच्छा, चलो। ओखर बाद इंटरव्यू ला अपन समाप्त करबो। जी, जी। छत्तीसगढ़ मा मोर हीरा के खदान, इहाँ उपजत हे राहेर चना धान। छत्तीसगढ़ मा मोर हीरा के खदान, इहाँ उपजत हे राहेर चना धान। इहाँ उपजत हे, इहाँ उपजत हे, इहाँ उपजत हे राहेर चना धान। छत्तीसगढ़ मा मोर हीरा के खदान। एके हाथ मा नांगर तुतारी, मुड़ मा खुमरी अउ धान। संझा बिहनिया धरती दाई के परत हवन पाँव। इहाँ उपजत हे, इहाँ उपजत हे, इहाँ उपजत हे राहेर चना धान। छत्तीसगढ़ मा मोर हीरा के खदान। ये अभी कुछ इच्छा लगथे भैया, एक आध ठी ला कैसेट कराए के गीत मन ला। जी। दो चार ठी गीत बढ़िया बढ़िया से बने हे। अब थोड़ा से 2 साल रुकावट हो गए हे, तब बाकी इच्छा लगथे कि कार्यक्रम एक बार फिर जी, जी। जी। आप मन के सब सहयोग हो जाही। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल। जनता जनार्दन के आप मन ला बिल्कुल मया दुलार मिलत हे अउ आगू घलोक मिलत रही। हम तो आप मन ला बहुत बहुत शुभकामनाएं देना चाहत हन और हमर मोर मितान चैनल परिवार की ओर से निरंतर आप मन ह सुघर सुघर सुपर सुपर हिट गीत हमर छत्तीसगढ़ के लोगन मन के लिए लेके आत रहो। भैया, जाए के बेरा होवत हे, जात जात हमर मोर मितान के चैनल के देखइया जम्मो संगवारी मन ला कुछ आप मन संदेश देना चाहू, अपन अनुभव ला साझा करना चाहू, ओला अपन बताहू, ओखर बाद होली गीत ला सुनबो। मोर डहर ले तो संदेश हे मोर भाई कलाकार भैया मन ला, अउ जतका अउ नवा पीढ़ी भी आत हे, ओला देख के गीत संगीत ला जीवित रखे बर, अवइया पीढ़ी मन ला बढ़िया बढ़िया अपन गीत संगीत में रुचि रखे। कलाकार भाई मन ला भी बोलत हूँ मैं, कलाकार हा एक ऐसे भी कलाकार हे कि किसी के गीत ला सुन के, ओला तो कहना नहीं चाहूँ कि गीत है, कोनो नहीं बोल सके, शब्द ला कि मोर राम कुमार नाय त मोरे कस अउ मत नावय, कखरो अइसे नहीं बोल सकूँ। लेकिन कि कखरो सुर हे, वो अपन जिंदगी ला संवार के रखे के गीत ला मोला गाना हे। जी। सुर बना के, लय बना के, ठीक हे, शब्द ल बोल देस अच्छा चीज हे, लेकिन किसी के सुर ला चोरा के गाना नहीं गाना हे। ते मोर कलाकार भाई मन ला, मोरे भाई हे। जी। अब बोलत हूँ तो ठीक भी नहीं लगही त माफी देहू। जी। बाकी मोर एक विचार हे कि ऐसे टाइप कखरो भविष्य से कलाकार भाई मन मत खेलहू। अउ आज तो दिलीप भाई मोरे यहाँ होली के समय आए हे। जी। बहुत, बहुत, बहुत मोला आनंद हे, बधाई हे। मैं बहुत दिन के भी प्रयास करत रहे हूँ कि दिलीप भैया मोरे यहाँ कइसे नहीं आए, लकठा लकठा ल गिस हे। त सबो चैनल ला कर देखिए भैया मन ला, मैं कहत हूँ भैया के जेन चैनल हे ना, बढ़िया से देखो। अउ महू ल मौका देहो, वो मौका दिस। बहुत बहुत धन्यवाद होली सब ले, छत्तीसगढ़ के भी जनता ला होली के बहुत बहुत धन्यवाद। फागुन तिहार आगे रे संगी, फागुन तिहार आगे रे संगी, सबो खेला होरी। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। गली गली मा उड़ही गुलाल, जुरमिल सब झन गाबो फाग। गली गली मा उड़ही गुलाल, जुरमिल सब झन गाबो फाग। टिमकी नंगारा बाजही ढोल, झूमर के नाचबो हमन आज। लाली गुलाली मुँह चुपरहूँ, लाली गुलाली मुँह चुपरहूँ, का कारी का गोरी। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। मया के रंग मा सबो रंगबो, का टूरा का टूरी रे। होली हे। क्या बात है, होली है भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया। तो संगवारी हो, ये दिन हमर बीच में हमर छत्तीसगढ़ के लोक गायक राम कुमार श्रीवास भैया जी, जिखर सन हमन गोठ बात करेन अउ बड़ा जो है सुघर सुघर गीत भी सुनइन हे मन हा और अपन बारे में बताइस हे। तो कैसे लगिस हमर ये इंटरव्यू, हमर ये गोठ बात संगवारी हो, जरूर कमेंट करके बताहो और अधिक से अधिक ये वीडियो ला शेयर करहो, अपन मया दुलार देवत रहो और भैया गीत संगीत ला घलो लगातार आप मन ला सुनत रहो। आगू घलो अभी अच्छा अच्छा इंखर मन के गीत आने वाला है। तो हमर ये इंटरव्यू ला यहीं आखिरी करथन, फिर मिलथन कोई नवा कलाकार के संग में संगवारी हो। अभी दो हमला विदा, मैं दिलीप कुमार, कैमरामैन प्रीतम साहू के संग में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। के मिनट होइस? 22। ठीक। 23 हो गया। ठीक है, बीच के लगा।